सतनाम सत श्री अकाल। इको ओंकार सतनाम करता पुरख निर्भव निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभं गुर प्रसाद जप। आद सच जुगाद सच है भी सच नानक होसी भी सच। सतनाम श्री वाहिगुरु। अॼु सुखमनी साहिब जे पंज अष्टपदी जो हे छहों पद आहे। साहिब में छा था फरमाइनि? बिरथी साकत की आरजा, बिरथी साकत की आरजा, बिरथी साकत की आरजा, बिरथी साकत की आरजा। साचे बिना कह होवत सूचा, साच बिना कह होवत सूचा। वो साच बिना कह होवत सूचा, साच बिना कह होवत सूचा। बिरथा नाम बिना तन अंध, बिरथा नाम बिना तन अंध। बिरथा नाम बिना तन अंध, बिरथा नाम बिना तन अंध। मुख आवत ताके दुर्गंध, मुख आवत ताके दुर्गंध। मुख आवत ताके दुर्गंध, मुख आवत ताके दुर्गंध। बिन सिमरन दिन रैन बिरथा बिहारी, बिन सिमरन दिन रैन बिरथा बिहारी। ओ बिन सिमरन दिन रैन बिरथा बिहारी, बिन सिमरन दिन रैन बिरथा बिहारी। मेघ बिना ज्यों खेती जाए, मेघ बिना ज्यों खेती जाए। ओ मेघ बिना ज्यों खेती जाए, मेघ बिना ज्यों खेती जाए। गोविंद भजन बिन बिरथे सब काम, गोविंद भजन बिन बिरथे सब काम। हाँ गोविंद भजन बिन बिरथे सब काम। गोविंद भजन बिन बिरथे सब काम। ज्यों किरपन के निरारथ दाम, ज्यों किरपन के निरारथ दाम। ज्यों किरपन के निरारथ दाम, ज्यों किरपन के निरारथ दाम। धन धन तेजन जे घट बसियो हर नाम, धन धन तेज जे घट बसियो हर नाम। धन धन तेजन जे घट बसियो हर नाम। धन धन तेजन जे घट बसियो हर नाम। ओ नानक ताके बल बल जाओ, नानक ताके बल बल जाओ। ओ नानक ताके बल बल जाओ, नानक ताके बल बल जाओ। सुखमनी सुखमृत प्रभु नाम, सुखमनी सुखमृत प्रभु नाम। ओ सुखमनी सुखमृत प्रभु नाम। ओ सुखमनी सुखमृत प्रभु नाम। भगत जना के
भगत जना के मन विश्राम सुखमनी वास सुखमनी। श्री राम श्री राम हे राम हे राम हे राम। पढ़ण ऐं ॿुधण समझण जे लाइ समझ ॿिनि प्रकारनि जी मिलंदी आहे, कि गिरण जी बि त्याग जी, छा करणो आहे छा न करणो आहे। समझण करण जे लाइ श्री राम, पढ़ण ॿुधण समझण जे लाइ, समझण करण जे लाइ। करण इहो, हे करणो आहे न करणो आहे। साहिब जंहिंमें असां बंधन जो जीवन जो संसारी जीवन गुज़री रहियो आहे, उन ते साहिब हे नज़र सां विझनि था। बिरथी साकत की आरजा, साकत काथे अर्थ में मूर्ख बि सॾियो वियो आहे, पर जेको नाम न जपे, श्री राम साईं खे यादि न करे, जेको श्वास हलाए थो, जंहिंजे थंभनि ते हे बाडी सॼी खड़ी आहे, सॼी प्रक्रिया श्वासनि जे आसरे हले थी, प्राणनि जे आसरे, नसुनि में खून घुमे थो, दौरो करे थो उन प्राणनि जे आसरे, उन जी सता खे जीव यादि न करे, त उन जी आयु उमिरि उहा ज़िंदगी उहे श्वास बिरथी साकत की आरजा आवरजा। श्री राम उनखे पंहिंजे लफ़्ज़नि में उमिरि, हयाती, आयु, रैन, ज़िंदगी सभु सॾियो वियो, उन जी सभु अजाई आहे। पर साहिब चवनि था, ॿियूं सफ़ाइयूं असां बहुतेरियूं कयूं था, घणियूं ई कयूं था, अंदर ॿाहिरि, घर जूं शरीर जूं, पर साच बिना कह होवत सूचा, साईं जे नाले और सिफ़त खां सवाइ असांजो अंतःकरण शुद्ध कीअं थींदो, सुचो कीअं थींदो, पवित्र कीअं थींदो, निर्मल कीअं थींदो, कंचनवत कीअं थींदो। श्री राम साच बिना कह होवत सूचा, चओ त सचे साईं जे नाले खां सवाइ उन आत्मा जे मथां साईं जो नालो ॾियणो आहे, जंहिंजे माध्यम सां उनखे यादि करणो आहे, नाले खे वठी करे। जेकॾहिं इएं न कयोसीं त बिरथा नाम बिना तन अंध, उहो ई अजायो आहे नाम खां सवाइ सॼो तन। नाम अंदर आहे, जिन मान पुरुषनि जे अंदर हृदय में प्रभु वसायो आहे, नाम सां जेके प्यार करे रहिया आहिनि, उन जूं इंद्रियूं बि सदगुणनि में हलंदियूं, वर्तदियूं। जे उन हक़ खे छॾे, सत्य खे छॾे, प्रभु जी यादि खे छॾे, त हिन जीव को नहक थींदो ई थींदो, असत्य जे पासे हुनजो जीवन गुज़रंदो। सदगति न वरते तो दुर्गति में हिनजो जीवन गुज़रंदो। राम बिरथा नाम बिना तन अंध, और नाम खां सवाइ मुख आवत तांके दुर्गंध। मुख मां उन्हनि मां दुर्गंधी ईंदी। कहिड़ी दुर्गंधी? विकारनि जी। माया जूं ॻाल्हियूं, विकारनि जूं ॻाल्हियूं ॻाल्हाईंदो त सयूं, पर छा ॻाल्हाइणो आहे?
श्री राम। चिंतन तो करणो आहे पर कंहिंजो करणो आहे, निश्चय में तो रखणो आहे पर छाखे रखणो आहे, संकल्प उथाइणो आहे त कहिड़ो उथाइणो आहे, निश्चय में रखणो आहे पंहिंजे आत्म स्वरूप खे, ख्याल मन में उथाइणो आहे त शुभ इच्छा ॿिए जे भले जो उथाइणो आहे। श्री राम। चिंतन प्रभु जो हले, शुभ चिंतन गोविंद रमण। बाणी में सावन प्रभु को कहिड़ी कृपा घुरी आहे, शुभ चिंतन, हे प्रभु मूंखे कृपा कर मुंहिंजो सुठो चिंतन हले। गोविंद रमण निर्मल साधु संग, साधु जे संग ई असांखे ज्ञान वठी हृदय में धारियोसीं त मन निर्मल थींदो। वडभागी साध संगत प्राप्त, तन भेट दुर्मत खोई। नानक नाम न बिसरो, एक घड़ी कर कृपा भगवंत, तू न विसरे चल। त बिन सिमरन दिन रहन बिरथा बिहाए, जेको पासे न लॻाईंदे त ॿिए पासे लॻणो ई पवंदो। हक़ ते न हलंदे त नाको प्रभु जो सिमरन न कंदे त ॿिए पासे बकवाद में गुज़ारींदे। बिरथा नाम बिना तन अंध मुख आवत, तांके दुर्गंध। कड़ी ठहियल आहे, हिकु ॻाल्हि कई वई आहे क्रम सां, बिन सिमरन दिन रहन बिरथा बिहाए, बिना साईं जे याद जे तुंहिंजो ॾींहुं ऐं राति ॿई अजायो वञनि था। धन जड़ो आहे, धन हिते ई पियो आहे। धन जे चिंतन करण वारो कॾहिं बि सुखी न थी सघंदो। पद्धतियूं ॿ संसार में हलनि थियूं, हिकु निर्धनता, ॿी धनवंता। धनवान केतिरो धनवान आहे, निर्धन केतिरो निर्धन आहे। पर जेकॾहिं प्रभु जो चिंतन कंदो तो धनवान तो सुखी रहंदो ई, पर वो निर्धन भी सुखी रहंदो। श्री राम। पर धन जे चिंतन करण वारो निर्धन तो दुखी आहे ही, पर वो धनवान भी दुखी रहंदो। इन जे लाइ बिन सिमरन बिना साईं जी याद जे दिन रहन बिरथा बिहाए, वो ईअं उनजो गुज़रदो मेघ बिना ज्यों खेती जाए। मेघ बिना बादरनि खां जीअं खेती सड़ी वेंदी, तीअं बिना सिमरन जे उन जी हृदय रूपी धरती अंतःकरण रूपी विकारनि में सड़दी वेंदी। अवगुण प्रकट थींदा, प्रभु जे जपण सां गुण प्रकट थींदा, हुननि जे अंदर मां अवगुण प्रकट थींदा। हृदय सड़दो वेंदो ईर्खा सां, निंदाउनि सां, विकारनि में। गोविंद भजन बिन बिरथे, मेघ बिना ज्यों खेती जाए। हृदय रूपी खेती। गोविंद भजन बिन बिरथे सब काम। गोविंद जे भजन खां सवाइ सब तुंहिंजा कम बिरथा। चाहे उहे धर्म जा कम बि छो न थी विया, पर प्रभु हृदय में नाहे। सब काम, तो खोटा कम न, सब तुंहिंजा कम निरार्थन जेकॾहिं प्रभु जो भजन हृदय में नाहे। उन ते गुरु नानक साहब जो हिकिड़ो ठोस मिसाल आहे। साहिब जीअं भ्रमण कंदा कंदा नगर जे ॿाहिरों ॿाहिरों हिकु जाइ ते वेठा अची, कंहिं भागवारे खे दर्शन थियो। उहा सिफ़त वञे नगर में पहुती, धर्म राजा बि उतां जो धर्मात्मा हो, इहा ख़बर वञे उन्हीं ताईं बि पहुती। भाग में हुयसि उतां प्रसाद वस्त्र भेंट खणाए करके साहिबनि जे अॻियां आयो। रखें आग्रह कयईं, वेनती कयईं, साईं हे प्रसाद वर्तायो। हो श्री राम श्री राम
साहिबनि चयो राजन हे तुंहिंजो प्रसाद असां न वरताईंदासीं। वेनती रखे साईं माखों कोई दोष माखे तो ईअं चई करके जो नथा वरतान कोई दोष आहे मुंहिंजो, पर माखों तो प्रभु धर्म कर्म ते हलाईंदो आहे, माखे मुंहिंजो जीवन तो ईअं गुज़रियो आहे। बस चई वियो। साहिबनि चयुसि हा राजन, पर तोखे अंदर प्रभु मिलण जो, प्रभु जी याद जो लक्ष्य कोन्हे। उन खां सवाइ इहे धर्म कर्म ईअं आहिनि। साहिबनि चयो न धरती ते हिकु लीको पाए, पातई, चई पाईंदो वञो, पाईंदो वियो, चई बसाण। राम वाहगुरु वाहगुरु, बुड़ी कढायोसि, बुड़ी कढायोसि, कढंदो वञो, कढंदो वियो। ख़बर ॾियण जो कुझु मुल्ह हो? चए चङो मुल्ह न आहे त ड्राए छॾियसि, हथों ने ड्राए छॾे। चङो हाणे हिकु कढो, हिकु कढायोसि, हाणे ॾींदो वञ बुड़ी, हाणे ॾींदो वियो। पुछो छा थो थिए? चए ॾहुणो हिसाब थींदो थो वञे। चए बसि इहो ई अंतर आहे। हिक जो लक्ष्य रखी करके अंदर में बस उन्हीं जे लाइ हे जीवन शेवा लाइ मिलियो आहे, उहो ई सभिनी में आहे। मां उन्हीं जी शेवा करे रहियो आहियां। जीवन ई बंदगी बणिजी वञे, शेवा बणिजी वञे, भक्ति बणिजी वञे, दिनचर्या ई असांजी, असांजे गृहस्थी संत ईअं ई रहिया। गोविंद भजन बिन बिरथे सब काम, ये तो सब में सब अची वियो, सिर्फ़ ओगण जा कम न, पर सब। राम हित माइक हले थो पियो, भंडारे ॾे, शेवा ॾे, हे ॾे, पर शेवा भी हले थी, पर वो तो ॻाल्हाइण लॻो पियो। अरे वो माइक जे हले थो, पाण त हरि जो भजन मुख मां नथो पुॼे, त मन कन सां श्रवण त कयो हली रहियो आहे। प्रभु यादि हुजे त प्रभु जी सिफ़त जे पासे ध्यानु हुजे न, त माइक वॼी रहियो आहे, असां कीअं बेदबी कयूं था। का त शेवा बि न आहे, माइक ॿाहिरि वॼी रहियो आहे, गुफ़्तगू करे रहियो आहे, बेदबी करे रहियो आहे, गाना हली रहिया आहिनि या कुझु जो तूं ध्यानु नथो ॾे। राम गोविंद भजन बिन संत दयाल हमेशा। भाई चङो जेको जाथे आहे वठो आवाज़ पुछे, हिते न आहे चङो जाथे बि आहे, मन कन में पएसि, इहा हुनजी दयालता आहे। ख़र्च नथो हले, जेतिरा माइक वधदा ओतिरो ख़र्च पावर जो वधंदो न। श्री राम गोविंद भजन बिन बिरथे सब काम। कीअं? ज्यों कृपन के निरारथ दाम। जे कंजूस जो धन अजायो, कंजूस जो धन, धन ई नाहे त कंजूस छा खे चइबो? धन ई नाहे त त्याग छा जो कंदो? दान छा जो कंदो? हलाईंदो छा? धन जेको जमा कयो वियो राम, तो हलाइण लाइ न। जंहिंमहिल मर्ज़ी पए तो सुम, न सुम तूं उथण लाइ न। जंहिं टाइम ते तोखे उथणो आहे त कीअं उथंदे, जेसिताईं सुम्हंदे न। तूं जमा न कंदे राम। एतिरो हिसाब धन जी शेवा जो आहे, जो मां तव्हांखे ॿ टे नमूना ॿुधाया अथनि। भई सर्वे भवंत सुखना, सब जो भलो थिए। छा असांजे चवण सां भलो थी वेंदो सब जो? ठीकु आहे, तुंहिंजो भलो थींदो जेसि ताईं बि साईं जो हुकुम आहे सब जो भलो घुरो, तंहिंमें तव्हांजो भलो आहे, तंहिंमें तव्हांजो भलो आहे। पर शरीर सां कंहिंजी शेवा कबी त एट ए टाइम हिकिड़ो कमु करे सघिबो, अस्पताल वञिबो, कंहिंजी बि काई शेवा कबी एट ए टाइम हिकु थींदी। पर साॻे धन सां अस्पताल में जेके मरीज़ आहिनि
उन जे एट ए टाइम हिक ई महिल शेवा थी वेंदी न धन सां। जीअं ग़रीबनि खे दवाऊं ॾिवाइणियूं आहिनि, फल ॾियणा आहिनि, कीअं हो मन जी भावना थी। कर्म शेवा जो एट ए टाइम हिकु थींदो, पर धन सां केतिरा कार्य रास थी विया। धन तुंहिंजो खून पसीनो आहे। श्री राम। सभिनी शुभ कर्मनि खां दान जो महत्व मथे आहे। धन जो दान सभिनी जा, पंहिंजी मर्ज़ी सां न मां हिकु ई एटम ॾियां, तूं धन ॾेस, उनखे खपंदो छा में पियो आहे। राम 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 राम। धन सां हर कार्य रास थींदो। उन ते मिसाल ॾियणो पवंदो आहे। फ़कीर बि हिकिड़ो पिनी पिनी करके हज़ारे जमा करके जेके जमा हज़ार कयईं उन में हुन सुख न वरितो। तीअं हिकु धनवान धन खे जमा कयो, जेको जमा कयल धन आहे उन में सुख न वरितई, ॿई मरी विया। अंतरो कहिड़ो रहियो फ़कीर ऐं उन धनवान जो। हुन लख जमा कया, हुन हज़ार जमा कया, जेकी जमा थियल आहे उन सुख न वरितो। फ़कीर जेकी जमा कयल आहे उन में सुख न वरितो। वेद जो कथन आहे, धन जा टे खाना है सो खा ले। संतन उनखे श्लोक में कविता में आंदो। गुरुदेव चवंदा हा, खाना है सो खा ले, देना है सो दे, इन दोनों से जो बचे सो तुम जानो खे। ये वेद जे श्लोक जे अंतर ये संतन वक्त ते पंहिंजा श्लोक ठाहिया आहिनि पंहिंजी पंहिंजी भाषा में। राम राम राम। जो कृपन के गोविंद भजन बिन मिर्थे सब काम, जो कृपन के निरारथ धाम। आख़िरी में जेके साहब न ॻाल्हियूं न वणनि असां न कयूं न, बस हे न करण जहिड़ा कम आहिनि। असांखे इहे न करणा आहिनि। छा करणा आहिनि त असांखे आरजा आजाई न विञाए करके परमात्मा जो भजन करणो आहे, जंहिंमें असांजी जिंदगी सफली थिए। श्री राम नाम जपणो आहे। जेकॾहिं नाम जपबो त गुण प्रकट थींदा, नाम न जपबो त अवगुण प्रकट थींदा। श्री राम। प्रभु जी यादि रखबी त ॾींहुं राति असांजी शांती सां गुज़रंदी। जंहिंजी यादि न कबी त अवगुण प्रकट थी करके विकार प्रकट थी असांजो विनाश कंदा। असांखे परमात्मा साधननि जे रूप में हथ में आहे। असांजे परमात्मा साधननि जे रूप में हथ में आहे। असांजे शरीर खां संसार अॻ में पैदा कयो ऐं छाजे लाइ? संसार सॼो साधन आहे न। तंहिंखां पोइ ॿियो नंबर असांखे मन खे इच्छा उथाईंदो मन, न त शरीर त जड़ आहे, त हे शरीर साधन अथसि न, हे न हुजेसि। श्री राम। इन साधननि मों हिन जो विकास, हिन जो विनाश। भगवानी असांजो विकास, भगवानी असांजो विनाश कंदड़। जन्म कंहिं ॾिनो, पाले केर थो त मारे केर थो। काई बि अहिड़ी वस्तु न आहे जंहिंमें विकास ऐं विनाश न हुजे। उन जे रचिंदड़नि में बि शंकर जे रूप में तव्हांजो नाश कंदो। भगवान गीता में चयो, शुभ कर्मनि जो फल ॾींदड़ धर्मराज बि मां आहियां, अशुभ कर्मनि जो फल ॾींदड़ यमराज बि मां आहियां। इन शरीर में अशुभ थियो त यमराज बणिजी करके मार बि उहो ॾींदो, दुख बि उहो ॾींदो। दुख सुख प्रभु देवनहार। इन शरीर में शुभ थींदो त उनजो फल सुख बि परमात्मा ॾींदो। इहो ई शरीर असांजो विकास करे, शेवा करे, सुख वठे। इहो ई शरीर भोगन में वञी करके असांजो विनाश करे। इहो ई धन असांजो धर्म में खाते हलाए विकास करे। इहो ई धन असांखे अंश कराए विनाश करे। उहो ई अमृत बणिजे, उहो ई ज़हर बणिजे। सत्संग असांखे विवेक सेखारे थो, छा करणो आहे छा न करणो आहे, छा में तुंहिंजो सुख समायल आहे। सुख जहिड़ो बि जंहिं वटि आहे उनखे अणपूरो थो लॻे, और दुख जे ज़रिए बि न खपे। त भाई तूं धर्म ते हल न। राम दया कयो मुंहिंजो दुख छॾायो, दया कयो मुंहिंजो दुख छॾायो। दुखनि जी संत शेवा करे सघंदा, दुख छॾाइबो कीअं? ॾे परमात्मा असां लाइ सघंदा आहियूं। छा सम्झियो? ते परमात्मा खे खिल ईंदी आहे जंहिं जंहिं शयुनि ते
उनमें हिकिड़ी खिल इन ते बि ईंदी अथसि जंहिंमहिल डॉक्टर चवंदा मां तोखे ख़ुशि कंदुमि उन ते खिल ईंदी आहे। साईं जा प्यारा मां हुनखे दुख ॾियां और तूं आयो आहे, अरे राम तूं दुखनि जी शेवा करे सघंदो आहीं, उनखे दवा ॾेई सघंदो आहीं, ठीकु करणु तुंहिंजे हथ में न आहे। ऑपरेशन थी विया, गोरियूं दवाऊं उते ई हलनि थियूं। दवा दुख जे लाइ ठही आहे, दो राय न आहे। डॉक्टर दवाऊं ॾियण लाइ आहे, दो राय न आहे, पर दवाऊं ई दुख लाइ आहिनि त दुख उन जाइ ते खड़ो आहे, दवाऊं हलनि नथियूं, दुख काथों नथो। श्री राम। धन धन तेजन जे घट बसियो हर नाम, धन उहो घट आहे जंहिंजे हरि नाम अंदर वसे थो। तंहिं लाइ सत्यम धर्म प्रकट थींदो आहे। जेतिरो जेतिरो नाम खे अॻियां रखबो, संत जेतिरो जेतिरो नाम सां प्यार कंदा ओतिरा गुण प्रकट थींदा। श्री राम। संसार अवगुणनि जी खाण आहे, परमात्मा गुणनि जी खाण आहे। जेतिरो जेतिरो प्रभु सां प्यार कबो ओतिरा गुण प्रकट थींदा। असां प्रभु पाण खे न सॾायूं, पर प्रभु जा गुण असां में सभु समायल आहिनि, असां हुनखे प्रकट कयूं। धन धन ते जन जे घट बसियो हर नाम, उहो धन आहे, उहो धन आहे जंहिंजे घट में हरि नाम वसियो। नानक तव्हांखे मां तो कुर्बान वञा, भली भली वञा जंहिंजे घट में नाम वसी रहियो आहे। सुख मनी सुख अमृत प्रभु नाम, भगत जना के मन विश्राम। सतनाम सत श्री हरिवार। श्री राम राम। अंतर गुरु आराधना, जवा जप गुरु नाम। अंतर गुरु आराधना, जवा जप गुरु नाम। नेत्री सतगुरु पेखना, सरणी सुनना गुरु नाम। नेत्री सतगुरु पेखना, सरणी सुनना गुरु नाम। नेत्री सतगुरु पेखना, सरणी सुनना गुरु नाम। सतगुरु पेखना, सरणी सुनना गुरु नाम। सतगुरु सेती रतिया दरगाह पाइए ठाओ। सतगुरु सेती रतिया दरगाह पाइए ठाओ। कहो नानक कृपा करे, कहो नानक कृपा करे। जिसनु ये वथ दे, जिसनु ये वथ दे। जग में उत्तम काढ़िए, जग में उत्तम काढ़िए। विरले के ही के, विरले के ही के। विरले के ही के, विरले के ही के। अंतर गुरु आराधना, अंतर गुरु आराधना। अंतर गुरु आराधना, अंतर गुरु आराधना। श्री राम जय राम जय जय राम। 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 राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राम कृष्ण भगवान की जय। हर हर महादेव की जय। बोल गुरु नानक देव की जय। सतगुरु वसण घोट की साईं सतराम दास साहिब की। अमर से साईं कंवराम सखी बाबा दाराम साहिब की। आयो लाल कयो झूले, साधो बोले